तो संगवारी हो, रील के चक्कर में हमन पहुंच चुके हैं खेत। ये देख सकते हो, ये कांटा है पूरा, ये वो मेर कांटा है। और आप मन ला देखात हूँ, ये दे पेड़ के डारी डारी बस ले आय ल पड़िस हमन ला। ये दे खेत है, यही खेत में बनने वाला है रील। तेखर एक ठो शॉट बचे है, मतलब सात आठ ठो शॉट रही, तेमा एक ठो शॉट बचे है। या तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन करथन मेर के शूटिंग, और वो आदमी आत यार, तो वो मन देखे ला शूटिंग। का शूटिंग यार, कैमरा रहती तो शूटिंग। कैमरा रहती तो गांव भर में, "ए, झूपत चढ़ गए गांव भर" वाले चलती। ऐसे नहीं कहा गा। थोड़ी बहुत सुत गे गांव भर गा। थोड़ी बहुत तरक्की करने के बाद मेरे गांव वाले मुझसे आज चला भारी एडिट करैया भाई। चल ना तो ले शॉट।